साचो सतराम। सभिनी भाउरनि भेनरुनि ऐं सॼी संगत खे नए साल 2022 जी शुभ शुरुआत जे मौके ते पूज्य डेवरी साहब संत सतराम धाम रारकी साहब जे तरफां आशीर्वाद, शुभकामनाऊं ऐं वाधायूं ऐं उन सच साईं दर इहा ई अरदास, इहो साल तव्हां सभिनी जे लाइ मंगलमय, सुखमय, आनंदमय, खुशी खुशहाल ऐं प्यार सुख समृद्धि सां सदाई भरपूर रहे ऐं हर कदम कामयाबी तरफ़ ऐं कामरानी तरफ़ वधंदो रहे ऐं सदाई वधंदा ऐं वसंदा रहो। सचो सतराम, सचो सतराम, सचो